बहत हवा म रहिस वो, घूमत पंखा म रहिस वो। कहाँ चल दिस ओला ढूंढव? हमन ला ओ सुबह उठावय, पंखा के बटन दबा के, जबरदस्ती गर्मी म उठावत रहिस ओ। हमन ला धूल के चिंता सतावय, ओ सब कोई ला चुतिया बना के, हल्का से टीवी म कपड़ा घुमा देवय ओ। कहाँ ले आय रहिस वो? अम्मा के संगी रहिस वो। कहाँ चल दिस ओला ढूंढव? ओहा तोला फोन करे रिहिस का? नहीं, चिट्ठी दे के गे हे। लेटर दिखा। मोर प्यारी मालकिन, बड़े मालिक अउ छोटे मालिक, ए बोलत मोला बहुत दुख होवत हे, लेकिन मैं अब से काम म नइ आवंव। अपन अपन देख लव अउ मोर हिसाब निपटा दव। पीछे नेट बैंकिंग के डिटेल लिखे। मोर डउका के कपड़ा इस्त्री करे के भी धंधा बंद हो गे हे। I love you ma'am साहब। तोर साथ ओ तेलिन के मजाक उड़ाए म बड़ मजा आवय, लेकिन अब मैं काकर साथ मजाक उड़ाहूं? मोर जब भी याद आही, आंख बंद करके भुखइया बहिनी चिल्लाबे, मैं आ जहां। भुखइया बहिनी। मैं आ जाहूं मालकिन, लेकिन कोनो ला मैं अपन आंसू नहीं दिखावां। झाड़ू थोड़ा छोटे रही। त काबर जात हस? मालकिन, तुमन मोला जो तनखा देथव, ओमा मोर घर थोड़ी चलथे। ए, बाकी घरों म तो काम करथस, उहों तो तोला पैसा मिलत होही। ना, थोड़े मिलथे कि अपन जरूरत पूरा कर पाऊं। मोर तीन लइका हे, तीन, तीनों ट्विन। ओह नो! ओकर स्कूल जाए के खर्चा, ओकर पॉकेट मनी, का का देखे ल पड़थे। मोर बड़े वाला टूरा तो आईफोन मांगथे, कहाँ ला के देहां? लेकिन कोनो ला मैं अपन आंसू नहीं दिखावां। झाड़ू थोड़ा छोटे रही। शांत हो जा। हेलो, हाँ मालकिन, मैं आवत हूँ, लेकिन आज मैं तोर घर में झाड़ू नहीं लगावां, तोर घर के झाड़ू बहुत छोटे रहिथे। पलंग ला झाड़ू लगाथस, पलंग के नीचे एक धुर्रा छोड़ देथस, फिर तक किटकिटा। लंबा वाला मंगा, फिर लगाहूँ। अच्छा, आत हूँ, रखत हूँ। कमीनी। देख भुखइया, तोर तनख्वाह बढ़ाना ना मुश्किल हेवय। ऐसे कैसे करथस मालिक? मालकिन, कुछ बोल ना, थोकन बढ़ा दे ना। अरे अउ कतना बढ़ान यार, 5000 महीना के बहुत होथे। 10 कर दे मालिक। 10,000? बाबू, मोला रख ले, 8 दे देबे। अरे तो चुप रही। 40,000 के मोर पेमेंट हे, ओमा से 10 मैं तोला दे दंव। ऐसे कैसे करथस मालिक? याद नहीं है वो दिन मालकिन जब घर में नहीं रहे, तब ते नहात रहे, तो मैं बाथरूम में आके तोला पैंटी दे हूँ। का दिसे? ते औरत मन से चड्डी लेथस। मैं कब लेंव चड्डी? अरे दादा, मैं तो अपन हाथ से दे हूँ पैंटी बाल में लगाए बर तोला। तो दरिंदा हरे आदमी। अच्छा पैंटीन, अम्मा वो बाहर में पैंटीन के शैम्पू रखाए हे ना, हाँ वो दे रहिसे। हाँ, मैं तो बोले, लेकिन कोनो ला अपन आंसू नहीं दिखावां। झाड़ू थोड़ा छोटे रह गए। छोटे मालिक, ते कुछ समझा ना। काकी, मैं का बोलूं? ऐसे कैसे करथस छोटे मालिक? मैं तोर लिए कतना तकलीफ उठाएंव। जब मैं रोज तोर कमरा में झाड़ू लगाए बर जाऊं तो झाड़ू फर्श में चिपक जाए, मैं कुछ बोले हूँ? वो तो दही गिर जावत रहिसे। जा रे जा, तीन तीन झन टूरा हमर कब कहाँ का चिपकथे सब मैं जानथंव। का? बाबू, थोड़ा से बढ़ा दे, थोड़ा से बढ़ा दे। अरे, ऐसे कैसे बढ़ा दो यार? ऐसे कैसे करथस मालिक? जब वो दिन मोला चक्कर आ रहे तो तही तो मोला संभाले रहे, और साथ ही साथ चाय पिलाई, बिस्कुट खिलाई, वो भी अपन हाथ से। औरत ले चाय बिस्कुट खिलाथस, अपन सगी डौकी पानी तक नहीं पूछा। ओ गिर जाती तो चोट लग जाती। उतना है, मैं तोर तनख्वाह नहीं बढ़ाऊं। वाह, वाह मालिक, मैं तोर इतना चड्डी उतारे, उतना कपड़ा उतारते रहते भुला गए। मैं मर काबर नहीं गे, मैं मर काबर नहीं गे, मैं मर काबर नहीं गे। अरे, वो छत में सुखात चड्डी के बात करत हे यार, गीला टंगे हुए चड्डी के बात करत हे। अउ तैं मोर घर म काबर कलेश करत हस? ए छोटे मालिक, समझा ना गा। सॉरी काकी, सॉरी, सॉरी। से कइसे करथस छोटे मालिक, ओ दिन तैं अपन गर्लफ्रेंड पैसा दे दे ना बाबू, काबर करत हस ना, पैसा दे दे, पैसा दे दे। अच्छा, ठीक हे, 6000 कर दिहूँ बस। 6000 में मोर स्पा, पेडिक्योर, मैनिक्योर, ठीक हे, काम चला लेहूँ, लेकिन कोनो ला अपन आंसू नहीं दिखावँव। झाड़ू थोड़ा छोटे रहिए। आप मन स्पा जात हव? अब जहाँ अच्छा वाला, पहले जब मोर आदमी इस्त्री करे ना, तो ओकर कोयला के भट्टी के नीचे में लेट जाओं। आहाहाहा, मस्त गरम लगे। ओहो, कब आवो मालिक, साथ में लेटबो। अब थोड़ी ना इस्त्री करथे हो। धत तेरे के भगा, कोनो ला अपन आंसू नहीं दिखावँव। झाड़ू थोड़ा छोटे रहिए। इस्त्री करते तो तेकर साथ लेट जाते। तैं जा भुखइया, जा। Thank you साहब, thank you मालकिन। जा इहाँ ले। कल से मैं रोज काम में हाँ, लेकिन कोनो ला अपन आंसू नहीं दिखावँव। झाड़ू थोड़ा छोटे रहिए। आजकल के काम वाला मन के भी कतना नखरा होगे बेटा। चाय पीबे तैं? तैं चाय पीबे? मोला काम में भी जाना हे। ओकर साथ लेटबे? सोचत हँव आज लेट जाऊँ। अरे काम में लेट जाए के बात करत हँव यार, तैं कइसे बात करत हस? दरिंदा, दरिंदा, दरिंदा। हाँ, मैं तो दरिंदा हँव ना, तैं तो जइसे अप्सरा हस। हाँ, अप्सरा, अप्सरा। कइसे बात करत हस यार, सुबह सुबह मूड खराब कर दिएच। काम वाली के ऊपर दिल लगे रे, काम वाली के। आशा है कि आप मन ला वीडियो पसंद आए तो तुरंत एक लाइक कर दो और चैनल ला सब्सक्राइब कर दो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।